आ गनी, आ गनी हमर मौत के तमाशा देखेले। अब ई हमरा लटका देते, अखिया फक से बाहर अइते, जिभिया सापा नियन लुबलुबैते। ई हमर भाई फांसी पर से नीचे उतारते। तू ही सब चर्चा करते घर चल जेमी, खाना खैमी और मौगी जोरे सुत जेमी, फिर गाना गेमी सुताले तनी कोरा में। लेकिन याद रखिया, तोरी नामर्दानगी, तोरी बुजदिली एक दिन ही पंचायत के विनाश के तमाशा ऐसे ही टुकुर टुकुर देखते है। कुछ नहीं कहे जाओ तोरा से, कुछ नहीं। तोरा मुर्गा मछली खा के वोट देवे के आदत पड़ल हो, 55 में मरावे के आदत पड़ल हो तोरा। पहले एमएलए के चुनाव में मुर्गा मछली खैली, फिर विधायक के, अब चंद गद्दार घुसखोर मुखियन के और गांव के चमचन के। मुर्गा मछली, मुर्गा मछली के नाम पर तोरा से वोट ले रहो है और तू सब ओकरा चाट के वोट दे रहनी है। दे नहीं नहीं नहीं, पैसवा पर वोट दे। साला ऊपर वाला भी ऊपर से देखो तो ओकरा शर्म आबोत है। हम बड़ी बेस चीज बन गेल इंसान, इंसान नीचे निहुर के देखल के तो सब पिल्लू बन गए, पिल्लू रेंगते रहा, सड़ते रहा और साला नोट पर वोट देते रहा। तोर जिंदगी में कोई फर्क पड़े वाला नहीं हो। वोट क्या है दिए मालूम नहीं, वोट क्या करा दिए मालूम नहीं, खाली मुर्गा मछली। लेकिन याद रखिया, ये तोर मुर्गा मछली खाए के आदत तोर बच्चा के लिए, तोर बुतरू के लिए एक दिन रोना बन जीता हो। कलम वाली बाई जे हमर मलबा है, कलम के जोर पर करिया वर्तमान के खत्म करे चाहो ले, निष्पक्ष होके वोट देवे चाहो ले। के सुन ले ओकर बात? सब साला 55 में बिके वाला केकरा समझाते हैं कि अरे निष्पक्ष वोट दे, बिना पैसा के वोट दे, केकरा समझाते हैं? सुकून है, हम जाग गेलिए, कुछ अच्छा काम करके जा रही है। ई गांव के सरपंच, वार्ड मुखिया, सचिव सब अपन ईमान बेच देलके, साला वादा करके काम नहीं केलके। पैसा लेके वोटवा देवे घड़ी तोर ईमान कहाँ गेले? भाड़ में ई बिछवा जैसन बिगदर पड़ोसी मुल्क साला आवे वाला समय में अपने आप के दुनिया के नक्शा में देख नहीं पाते। लेकिन एक बात भूल रहे, ओकर घर में जो ठेकुआ बनो है ने, ओकरो आटा विदेशी चक्की से पीस के आबो है। बहिन कट्टा अपन देश के खुद के सुइया तक नहीं बना सकले है, वो हमर देश के तोड़े के सपना देखो है। वो ई सपना देख सकले है, काहे ओकरा मालूम है ई मुर्दों का देश है। पंचायत के नाम पर कोई हमदर्दी नहीं, गांव के नाम पर कोई हमदर्दी नहीं, खाली 55 पर 55 पर वोट लेना है। 55 पर ले 500 रुपया वोट दे, ले मुर्गा वोट दे, और तो ही सब चाट के ओकरा वोट दे रहनी है। एकरा से वोट लेके मुखिया सरपंच बनना बड़ी आसान है। हम 500 देबो हमरा वोट दे, हम 1000 देबो हमरा वोट दे, हम मुर्गा खिलेबो हमरा वोट दे, हम खस्सी खिलेबो हमरा वोट दे। अरे मुर्गा मछली खा के तू तो वोट देबी, पंचायत के कल्याण नहीं होता। हम बचपन में पढ़ लिए तीसरी में। अरे हम काहे बात कर रही है, अरे हम काहे बात कर ली थुथुरपन से? कूड़ा भरल है हमारे दिमाग में, भूसा भरल है। अगर पैसा पर तू तो वोट देबी तो गांव के विकास नहीं होता। कोई नल जल में लूट मचैतो तो कोई लेटरिन के पैसा खैतो, तो कोई उज्ज्वला योजना में हंस नहीं नहीं हंस, खुशियां मनाओ, खस्सी काट खस्सी। क्रांति के रास्ता पर एगो और कुत्ता के मौत मरल जा रहे, कल कोई और मरते, लेकिन तू ही सो के जिंदगी में फर्क पड़े वाला नहीं हो, तो खपड़िया में कुछ नहीं घुसे वाला हो। अरे जे मुखिया 10-10 लाख रुपया खर्चा करके इलेक्शन लड़ता है, वो घोटाला नहीं करता है, वो बात सुनते नहीं। तू इसी तरह नोट पर लेके वोट देते रही और अपन पंचायत के बर्बाद करते रही। लेकिन हम हिजड़ा के जिंदगी नहीं जियल चाहो, ये सब हमरा से देखल नहीं जीतो। ए ला चल टांग टांग हमरा टांग। हाँ जो रे जलत बा रसिया ने खिचिया तो समझावे चाहो ये मगैया नाना कि तो सजा माफ हो गए है, और तू जो 1 घंटा से जब भाषणवा देनी है ओकरा केकरो उखड़े वाला नहीं है। ये जनता हराम के खाए के आदत लग गए है, वो खेबे करते है, वो कोचबे करते है, ठूसबे करते है और ठूस के वोट देते है। ये इलेक्शन एक जुआ हो गए, जे जितना खर्चा करते है वो उतने लूटते है। ये जनते हराम खोर है, ये जनता अपने जीव के स्वाद के चलते ये पंचायत के बर्बाद कर दल के बर्बाद। सही बोल रही है। आज कौन पंचायत में अच्छा स्कूल है, अच्छा सरकारी अस्पताल है, बस पंचायत में लूट है। एकर जिम्मेदार सिर्फ ये बिकाऊ जनता है। सब मिल के चल ई पंचायत के सुधारे के कोशिश करो। है आज से हम सब कसम खाई है कि जे भ्रष्टाचारी रूपी दिमक है ओकरा जला दिए, ओकरा खत्म कर दिए। हम आज से कसम खाई हो कि ईमानदारी पूर्वक ड्यूटी करबो। भैया जी प्रणाम। तो कैसन लगले हमर नयका वीडियो? अगर तुम सब के वीडियो अच्छा लगले हो तो हमर जरी चैनलवा के सब्सक्राइब कर दिहा और बगल में एगो घंटी के निशान है ओकरा जरी दबा दो, जरी लाइक करो और जरी शेयर करो और कमेंट करके बताओ हमरा।